ही आहे ज़ीशान जतोई जी हयाती जी तस्वीर। ज़ीशान जतोई के बल्दिया थाने जे SHO महबूब शाह 5 फरवरी 2024 ते कासिमाबाद हैदराबाद मां मुबैना हिरासत में वरतो ऐं बल्दिया थाने ते खणी आया। ज़ीशान जतोई जे वारसनि जो चवणो आहे त पुलिस खेनि शाम जो इहो चयो त राति ज़ीशान खां तफ्तीश कई वेंदी ऐं सुभाणे खेसि अदालत में पेश कयो वेंदो। शाम जो हिननि गबरू नौजवान खे राति जी मानी पुण मुहैया कई ऐं खेनि यकीन हो त रियासत माउ पीउ जियां हूंदी आहे, ज़ीशान जतोई खे कुझु कोन थींदो। लेकिन समूरी राति सिसकंदड़ वालदेन पुट जो इंतज़ार कंदा रहिया। वालदेन लाइ ही राति यकीनन इंतहाई कर्बनाक हुई, पर 6 फरवरी जी सुबुह अञा बि अभागी साबित थी जो खेनि इतलाउ मिलियो त ज़ीशान जतोई खे पुलिस मुबैना मुक़ाबले में मारे छॾियो आहे। गबरू पुट जे मौत मथनि छा गुज़ारियो हूंदो, ही कर्ब लफ़्ज़नि में बयान करणु मुमकिन नाहे। ज़ीशान जतोई शहर में रिक्शो हलाए गुज़र सफ़र कंदो हो। ज़ीशान मुतलिक़ पुलिस वटि अञा ताईं को बि ॾोहारी रिकॉर्ड मौसूल नाहे थियो। ज़ीशान जतोई जी 17 महीना अॻु शादी थी हुई ऐं ही मासूम ॿार जेको यतीम बणिजी चुको आहे, इहो ज़ीशान जतोई जो आहे। ज़ीशान जतोई जी माउ पुट जे क़त्ल ते ज़िंदा लाश बणिजी इंसाफ़ लाइ ॿाॾाए रही आहे। पुलिस जे बेरहम गोलियुनि न सिर्फ़ ज़ीशान जी हयाती पर केतिरनि ई ज़िंदगियुनि खां ख़ुशियूं खसे वरितियूं आहिनि। आख़िरी आम माण्हू केॾांहुं वञे? दहाड़ियलनि कबीलाई तकरारनि जे गोलियुनि खां बचे या कानून जे रखवालनि जे गोलियुनि खां? अदम तहफ़ुज़ जो शिकार समाज सिसकण खां सवाइ कुझु बि नथो करे सघे। खेनि अदालतुनि मां उमीद आहे त हू ज़ीशान खे वराए त नथा सघनि, पर खेनि इंसाफ़ मुहैया ज़रूर